ನಮಸ್ಕಾರ, ಶುಭೋದಯ, ಶುಭ ಶುಕ್ರವಾರ ಎಲ್ರಿಗೂ ಸ್ನೇಹಿತರೆ. ಇವತ್ತಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಬೀಜ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡೋಣ. ಕಂಟಿನ್ಯೂಸ್ ಆಗಿ 25 ನಿಮಿಷಗಳ ಕಾಲ ಈ ಒಂದು ಬೀಜ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಈ ಒಂದು ಬೀಜ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಿಸ್ಕೊಳ್ಳಿ. ಜೊತೆಗೆ ಸಂಜೆಯ ಟೈಮಲ್ಲಿ ನೀವೇನು ಮನೆಯಲ್ಲಿ ದೀಪ ಹಚ್ಚಿರಿಲ್ಲ, ಈ ಟೈಮಲ್ಲಿ ನೀವು ಈ ಒಂದು ಬೀಜ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳೋದ್ರಿಂದ ಇನ್ನೂ ವಿಶೇಷ ಅನುಗ್ರಹ ನಿಮಗೆ ಪ್ರಾಪ್ತವಾಗುತ್ತೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು, ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಕರುಣಾ ಕೃಪಾ ಕಟಾಕ್ಷ ನಿಮಗೆ ದೊರೆಯುತ್ತೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು, ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮ್ಮ ದಾರಿದ್ರ್ಯವೆಲ್ಲವೂ ದೂರವಾಗುತ್ತೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಈ ಒಂದು ಶ್ಲೋಕದ ವೈಶಿಷ್ಟ್ಯ. ಬನ್ನಿ ಹಾಗಿದ್ರೆ ಶ್ಲೋಕ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಮಾಡೋಣ. ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನೀವು ಕೂಡ ನನ್ನ ಜೊತೆ ಮಾಡಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಶ್ರೀಯೇ ನಮಃ. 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 ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ
क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं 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 क्लीं श्रियै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं
क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं
क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रियै नमः।